तोहरे ही चढ़ल जवानी बा। बारे तारा बहनी के झाट में गधा के लंड पेलो वाह बहुत अच्छा कि तोहरे नाम चहल जवानी बा। ए भौजी ऐसे मत कहो न पटा के पेल दम नु मुत देबू तका हाल बा। आज हम फिर से बात कर ले बानी चंदन चंचल ढोरी चटवा के। भाई आज के वीडियो बहुत गाँव फार बा ऐसे कहल चाहते हैं वीडियो को पूरा तक बहुत मजा आई। वीडियो बना के बस एक ही मकसद बा, एक ही मकसद वाला आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना किसी को दिल को ठेस पहुंचाने के लिए। तो बिना कोनो लड़वा लहसुन के आज के वीडियो स्टार्ट करते हैं। छतिया पटाए तो निशानी बा। हाथ पर बहिन चोदो रान चटबू का सुन तारा छतिया पर टेटू के निशानी बा। हाँ रे भौसरी वाली गजब बात पे। अब देखो भाई लोगन भौजी इतना प्यार करे ले भैया से कि भौजी नु अपन छाती पर सामान बनवा ले। ए भौजी तलार चटले बालू चल कचहरिया में लिख दी। का कह तारा कि चला कचहरिया में लिख दी। अरे भौजी तार कहे के मतलब का बा कि भैया तारा गाड़ी में कस के पेल दल बारे वैसे भैया के नाम में कुछ लिखे तारू। देखा भौजी ऐसे मत कह कूद के पेल देम कोनो ना बचाई। साफ साफ बोलो का कर गुना में ढोरी तहरा नाम बारे तारा बोहनी के गाड़ी में गधा के लंड पेलो वाह बहुत अच्छा कि चला कचहरिया में कदी तहरा ढोरी नाम में। अब सुना भाई लोग आज तक सुनने बहन चोद कोर्ट कचहरी में कोनो विवाद से तो खेत वाली लिखावे के तो बेचे के रहेला तो जाल जाला, लेकिन ये भौजी भौसरी वाली कहतिया कि चह नाम चला तह नाम ढोरी कह दे। ए भौजी मालूम बता आज के देव नु ढोरी पर हक दिले बाहर से तो कौन ली रे बहन चल हक भौसरी वाली। ओहो क्या चाहता रे भौजी पेल दी मर जाई। अरे भौजी ऐसे कहा ना कि चला कचहरिया में गाँव देतानी ले लिहा सबके सामने कि सब को पेली तो हमारा बड़ी मजा आई। ये सुन के अच्छा लगी कि हमनियों के पेले खातिर मिली काहे कि अक्सर भी कोर्ट कचहरी में ज़्यादा लोग जेबे ना करेला 50-20-30 आदमी जाला। हम देखले बानी फिल्म में देखले बानी हकीकत में नहीं देखली लेकिन कचहरी में का। ए भौजी ऐसे भी सारा अपना देवर के नाम तू कही दिल बारे तुम तो देवर ढोरी पा के हक दिले बा तो ढोरी नाम ना अपन सामान नाम लिखबे तो चल ढोरी तहरा नाम। ओहो क्या चाहता रे भौजी पेल दी मर जाई। अरे भौजी ऐसे कहा ना कि चला कचहरिया में गाँव देतानी ले लिहा सबके सामने कि सब को पेली तो हमारा बड़ी मजा आई। ये सुन के अच्छा लगी कि हमनियों के पेले खातिर मिली काहे कि अक्सर भी कोर्ट कचहरी में ज़्यादा लोग जेबे ना करेला 50-20-30 आदमी जाला। हम देखले बानी फिल्म में देखले बानी हकीकत में नहीं देखली लेकिन कचहरी में का। ए भौजी ऐसे भी सारा अपना देवर के नाम तू कही दिल बारे तुम तो देवर ढोरी पा के हक दिले बा तो ढोरी नाम ना अपन सामान नाम लिखबे तो चल। ऐसे ना फ्यूज हो। अच्छा ऐसे ना होकर कन्फ्यूज हो। ए भौजी जौन भी बात सुनी नू तहन तक पटा के पहले कही आ तू कह दे कन्फ्यूज ना हो कैसे ना हो कि कन्फ्यूज कैसे ना हो कि आजकल ढोरी कौन नामे कहता बहन चोद भले कहते ढोरी चाट ली ई सुन के अच्छा लगी हम चाटियो लेती कहते ढोरी पर हक दी तो हम ना होती कहते ढोरी में बियर ढाल के पी ली तो पी लेती कहते चाय से ढोरी खनार दी खनहार दी लेकिन ढोरी नामे भौजी ढोरी नाम ना लिखा अपन गाँव नामे करबे तो चल। तारा बहनी के गाड़ी में गधा के आरी पेलो वाह बहुत अच्छा कि अभी ले भइल नहीं के यूज हो। ए भाई लोगन तोनी के पता बा इहे भौजी भौसी वाली बिया कि कहे लिया कि देवरा ढोरी चटना बा अभी कहतिया कि यूजे नहीं के हो। ए भौजी झूठ बोललू पटा के मुंह में अटका दे हम गजब बेइज्जती है। ढोरी तहरा नाम पटा के झाट ना छील दी तारा बहनी के गाड़ी में अचार बनाओ। सुन तारा फिर से कह दिलक कि चलो नामे कदी ढोरी। अरे भौजी हमार ढोरी ना चाहे घाट चाहिए देबू ताहार बहिन जो दिमाग खराब करके रख ले बिया ढोरी लावा लहसुन करके पटा के पेल ले भौजी मुते के पड़ी
तो बस भाई आज के वीडियो यही पहले वीडियो अच्छा लगे तो लाइक करम शेयर करम और चंदन चंद्र के भाई के गाना बा तो सपोर्ट करो आ भैया के खूब प्यार दो आ वीडियो बताओ कमेंट में कैसन बनल बा।